मोरी सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभु आ करे लाज बचा लेबे गा मोर बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। तप करत मैं धुरू ला भेटेंव, तप करत मैं धुरू ला भेटेंव, नरसिंह ला भेटेंव खंभा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी और उसके बगल में विधायक अनुज शर्मा जी का एंट्री हो चुका है, देख सकते हो संगवारी हो, फाइनली। छत्तीसगढ़ के रतन बेटी हीरा हरस खान के, छत्तीसगढ़ के रतन बेटी हीरा हरस खान के, अउ देश विदेश म अमर पंडवानी गाय तमुरा तान के। महाभारत के अमर कहानी कौरव पांडव के गाथा रिहिस, महाभारत के अमर कहानी कौरव पांडव के गाथा रिहिस, अइसन हमर हीरा तीजन हमर भुइयां के माथा रिहिस, अउ जुग जुग नाम अमर तीजन के गौरव गाथा गान के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला मोर सीजी स्टार रोशन यूट्यूब चैनल में स्वागत है। अउ आज की वीडियो बेहद ही खास होने वाला है संगवारी हो, काबर कि मैं जात हूँ आज गनियारी, अउ गनियारी में है आज डॉक्टर तीजन बाई के अंतिम दसगात्र। तो फिर वहाँ चल के दिखाबो वहाँ के लोकेशन। अउ अभी मोर साथ में कौन कौन है ओला मिलात हूँ आप मन ला। तो फिर हमर गांव के उप सरपंच आदरणीय महोदय जी प्रकाश साहू जी मोर साथ में है, देख सकत हो। संगवारी हो, आप सब ला जोहार छत्तीसगढ़। अउ हमन जात हन अभी डॉक्टर तीजन बाई जी के दसगात्र कार्यक्रम में। मोला हमर सीजी स्टार रोशन भाई अउ हमर कवि है हरेंद्र धीवर जी, वो बोलिस कि हमर महतारी के दसगात्र कार्यक्रम में जाना है, ओला श्रद्धा सुमन अर्पित करके आना है। तो अइसन बेरा में मैं भी चूके नहीं हूँ, अउ मोर सौभाग्य है कि अइसन महान हस्ती के अंतिम कार्यक्रम में ओला मैं पुष्पांजलि अर्पित करे बर जात हूँ। अउ मैं बात करूँ वो तीजन बाई जी के, तो डॉक्टर तीजन बाई जी ह हमर प्रदेश नहीं बल्कि हमर पूरा देश ला, हमर जो गौरव है, हमर देश के गौरव है, प्रदेश के गौरव है, ओला गौरवान्वित करे है। अइसन महान हस्ती ला मैं, ओकर अमर आत्मा ला मैं प्रणाम करत हूँ। अउ ओकरे संगे संग ओकर परिवार में जब तक भी है, ओकर स्नेही जन है, ओकर अइसन दुख के घड़ी में ओला भगवान ओला संबल प्रदान करे। अउ वो हमर महतारी के, डॉक्टर तीजन बाई जी के अमर आत्मा ला नमन करत हुए मैं हा भगवान ओला अपन श्री चरण कमल में स्थान दे, यही कहत हुए मैं वो अमर आत्मा ला पुनः नमन करत हुए मैं ओम शांति के साथ अपन वाणी ला विराम देत हूँ। ओम शांति। तो संगवारी हो, हमर गांव के उप सरपंच तो अभी बात कर रहिस, अब अभी बात करबो हमन हा हरेंद्र धीवर जी, जो कि कवि है हमारे गांव के। तो फिर चलो गोठ बात करते हैं। संगवारी हो, सबला सादर जय जोहार है। आज हमन हमर भारत देश के धरोहर, हमर माटी के, हमर माथा कहन, हमर अभिमान, स्वाभिमान, सम्मान ला लेके देश विदेश में हमर भुइयां के मान बढ़ाने वाले हमर दीदी तीजन बाई जी के दसगात्र कार्यक्रम में जात हन। अउ वही बेरा म वो दीदी बर मैं चार लाइन लिखे हूँ, जेला आप मन ला सुनाए बर जात हूँ। छत्तीसगढ़ के रतन बेटी हीरा हरस खान के, छत्तीसगढ़ के रतन बेटी हीरा हरस खान के, अउ देश विदेश म अमर पंडवानी गाय तमुरा तान के। महाभारत के अमर कहानी कौरव पांडव के गाथा रिहिस, महाभारत के अमर कहानी कौरव पांडव के गाथा रिहिस, अइसन हमर हीरा तीजन हमर भुइयां के माथा रिहिस, अउ जुग जुग नाम अमर तीजन के गौरव गाथा गान के, अउ देश विदेश म अमर पंडवानी गाय तमुरा तान के। चुनुक लाल के बेटी बड़का दाई सुखमती के दुलौरिन, चुनुक लाल के बेटी बड़का दाई सुखमती के दुलौरिन, धर के छत्तीसगढ़ महतारी के अचरा नाम देश विदेश म दौड़िन। अउ जुग जुग अमर नाम तीजन के, अउ होही गौरव गाथा गान के, अउ देश विदेश म अमर पंडवानी गाय तमुरा तान के। तो संगवारी हो, यहाँ पे पम्पलेट लगा हुआ है डॉक्टर तीजन बाई का, और यहीं से उसका रास्ता है घर जाने का। और ये देख सकते हो सामने घर का, और यहाँ पे फोटो वगैरह लगा हुआ है और यहीं पे सब पूजा वूजा कर रहे हैं। देख सकते हो घर का माहौल इस प्रकार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मोर साथ मौजूद है डॉक्टर तीजन बाई के शिष्य तनुजा साहू मैडम, जो कि पुलिस वाली भी है। और चलो मैडम से कुछ पंडवानी गीत गवाते हैं। तो बने रहो पूरा वीडियो में सुने बर। सबसे पहले तो गुरु माँ तीजन दीदी ला विनम्र श्रद्धांजलि। वो दसगात्र के कार्यक्रम हे, हम ओकर गृह गांव गनियारी में खड़े हावन और बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, अभी पानी दे के आए हैं दीदी ला। तो हमर मन के, हमर छत्तीसगढ़ी समाज के परंपरा होथे, जाए के बाद हम ओकर भगवान श्री चरणों में ओकर स्थान मिले, इसे करके हम सब ओकर लिए दुआ प्रार्थना करथन। तो उही बेरा म हमन हा जो दीदी शुरू करे, बोल दे वृंदावन बिहारी लाल के जय के जयकारा लगवाए हैं। और ओकर बाद जो है 2 मिनट के सब झन ला शांति से खड़े, मौन शांत, मतलब मौन धारण करे बर बोले हावन। तो इस प्रकार से हमन ये प्रोग्राम मनाए। तो मैम, आपसे एक सवाल है, ये जो पंडवानी गीत है उसको आप लोग आगे तक ले जाओगे कि या नहीं, या बंद कर दोगे, इसको स्पष्ट करके बताते हैं। हाँ, हाँ, बिल्कुल बढ़ाना है दीदी के आगे ला, है ना। दीदी के तो विरासत हमर अंदर जिंदा है, तेला वो आगे लेके जाना है। और मोर तो 32 साल के सफ़र हरे। मैं जब 10वीं, मतलब 10 साल के रहे हूँ, तब से सीखत हूँ। मोर उम्र रहिसे वही 9-10 साल के, कक्षा 6वीं से। तो मोर सौभाग्य हरे कि 32 साल के सफ़र है दीदी के साथ, तो बिल्कुल एला आगे लेके जाना है। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैम, दीदी के याद में थोड़ा सा पंडवानी गीत गाकर सुनाते तो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सा ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे के सो। प्रभु आकरे लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरी सभा दरबार में गा मोर भाई। प्रभु आकरे लाज बचा लेबे गा मोर भाई। Thank you so much. जय हिंद, जय जोहार। तरुणा साहू, इंस्पेक्टर रेलवे सुरक्षा बल एवं पंडवानी गायिका, तीजन दीदी की शिष्या। Thank you so much. तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन डॉक्टर तीजन बाई के दसगात्र में, अउ मोला मिल गए हे अभी ओकर शिष्य आराध्या साहू। और चलो, इससे थोड़ा गोठ बात करते हैं और पंडवानी गीत सुनते हैं। बने रहो पूरा ब्लॉग में। तप करत मैं धुरू ला भेटेंव, तप करत मैं धुरू ला भेटेंव, नरसिंग ला भेटेंव खंभा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। तप करत मैं धुरू ला भेटेंव, तप करत मैं धुरू ला भेटेंव, नरसिंग ला भेटेंव खंभा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। बोइर बिनत सबरी ला भेटेंव, केवट ला भेटेंव गंगा मा। चलो। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, सब अपने अपने हिसाब से फूल वगैरह चढ़ा रहे हैं और माता को श्रद्धांजलि अर्पित कर रहे हैं। और चलिए, आप लोग को घर अंदर का दिखाता हूँ, पुराना जो इनाम वगैरह है उसको। तो बने रहो पूरा अंत तक। ओम नमः शिवाय लिखा हुआ है, ये देख सकते हो, ये सब से सम्मानित है माता तीजन बाई। ये देख सकते हो, यहाँ पास भी पुरस्कार मिला था उसको, पूरा सब टंगा हुआ है घर में। और इधर भी देख सकते हो, और इधर बोर्ड ऊपर में भी लगाया हुआ है पूरा सभी को, जितना भी मिला है उसको। अरे हो, मैं पहुंच गया हूँ आज गनियारी गांव में, और जहाँ अभी मुख्यमंत्री आने वाला है विष्णुदेव साय जी, तो यहाँ अभी आएगा। अभी हेलीपैड बना है वहाँ पे, तो फिर आएगा तो फिर दिखाएंगे। बने रहो पूरा वीडियो में। तो फाइनली आ गए हैं संगवारी हो, देख सकते हो हमारे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी और उसके साथ में है अनुज शर्मा, जो कि धरसीवा का विधायक है, और है बाकी। तो वो तो है बन गए जी। विधायक। विधायक बन गए अनुज शर्मा। अनुज शर्मा थोड़ा विधायक बन गए जी। हाँ, बढ़िया, बढ़िया। भैया, भैया, बाय बाय, बाय बाय सर। अनुज शर्मा जी। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। उंखर जो अदाकारी रहिस हे, जेन उंखर कलाकारी रहिस हे, वो महाभारत के जेन उंखर ज्ञान रहिस हे, वो छत्तीसगढ़ के गीत संगीत के साथ जो पिरोय के तरीका रहिस हे, वो दुनिया में विलक्षण रहिस हे। अइसे कलाकार ला आज श्रद्धांजलि दे बर हमन सब यहाँ उपस्थित हन। उंखर तबीयत खराब रहिस हे, शासन के तरफ से माननीय मुख्यमंत्री जी ये बात के पूरा ख्याल रखिस, डॉक्टर के, नर्स के लगातार उंखर यहाँ नियुक्ति रखिन, ताकि उंखर देखभाल अच्छा से हो सके। अउ ते अउ जेन दिन देहांत होइस, ओखर एक दिन पहिली मैं खुद अस्पताल गे रहेंव, माननीय मुख्यमंत्री जी आदेशित करिन कि देख के आओ, इलाज में कोई कमी ना रहे। अउ डॉक्टर मन से ये भी बोले गिस कि जो भी दुनिया में उपाय हे दीदी के इलाज बर, अगर कोई संभव हे तो आप बताओ, सरकार वो चीज के व्यवस्था करही। ये बात के माननीय मुख्यमंत्री जी हमन ले निर्देशित करे रहिस हे, वो हमन डॉक्टर साहब से कहेन, लेकिन विधि के विधान के आगे हम सब नतमस्तक हन। आज सुरता हे, एक से एक याद हे। एक बेर के घटना हे, एक कार्यक्रम में दीदी अपन कार्यक्रम के प्रस्तुति देत रहिस हे, त किहिस, "मैं जुन्ना हो गे, मोला के बेर ले सुनहू बाबू तुमन हा?" तब मैं कहेंव, "दीदी, अथान जतका जुन्ना होथे, ओतके मिठाथे। तोर प्रस्तुति कतको पुराना हो जाए, ओला सुने के आनंद, ओला देखे के आनंद हर बार बढ़ जथे।" ये बात मैं दीदी से कहे रहेंव। आज ये अवसर में उमन ला श्रद्धांजलि अर्पित करत हौं, सब कलाकार मन के तरफ से श्रद्धांजलि अर्पित करत हौं, छत्तीसगढ़ के जनता के तरफ से उमन ला श्रद्धांजलि अर्पित करत हौं। वो पूरा दुनिया में जेन उंखर चाहने वाला रहिस हे, जेन उंखर कला के पारखी रहिस हे, उन सब के तरफ से भी श्रद्धांजलि अर्पित करत हुए अपन वाणी ला विराम देत हौं। ओम शांति। आज गनियारी की इस पावन भूमि में आयोजित पद्म विभूषण और प्रख्यात पंडवानी गायिका डॉक्टर तीजन बाई जी की श्रद्धांजलि सभा। मित्रों, पद्म विभूषण और प्रख्यात पंडवानी गायिका डॉक्टर तीजन बाई हम लोगों के बीच नहीं रही, हम लोगों को छोड़कर स्वर्ग सिधार गई। आज हम सभी लोग उनके श्रद्धांजलि सभा में यहाँ पर एकत्र हुए हैं, तो मैं पूरे छत्तीसगढ़ सरकार के तरफ से उनको विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और भगवान से प्रार्थना है कि उनकी पुण्यात्मा को शांति प्रदान करें, अपने चरणों में जगह दें और उनके शोक संतप्त परिवार और उनको चाहने वाले हजारों लाखों कलाकार, उनको इस गहन शोक को सहने की शक्ति प्रदान करें। डॉक्टर तीजन बाई हमारे प्रदेश की शान थी और वो अनेकों पुरस्कार से वो नवाजी गई थी, पद्मश्री, पद्म भूषण और पद्म विभूषण, जो मतलब देश का दूसरा बड़ा पुरस्कार है, उससे भी वो पुरस्कृत थी। और भी अनेक डॉक्टर की उपाधि और अनेकों उपाधि से वो नवाजी गई थी। और पंडवानी के माध्यम से पूरे देश और विदेश में छत्तीसगढ़ का नाम उन्होंने रोशन किया। और पिछले 1.5 साल जब से उनकी तबीयत खराब हुई और सरकार को पता चला,